हेलो जी, राम राम जी सारयां ने। गीत बनवाला ब्लॉग चैनल पर आपका स्वागत है और उम्मीद करूँगी भाई सारे ठीक ठाक होंगे। मैं बस ठीक को ठाक हूँ। और ब्लॉग की स्टार्टिंग करी है मैंने शाम ने, शाम के भी बहुत लेट हो रही हूँ, शाम के 5:30। और आप सब बताओ, ठीक ठाक हो? तो जी, लेट व्लॉगिंग स्टार्ट करने का आज मेरा कारण यू है, आज मेरी तबीयत भी ठीक है और प्रेगनेंसी करके शायद मूड स्विंग हो रहा है, मतलब इस तरह हो रहा है जणू को जमा जी सो कोन लाग रहा, जणू को घर बिक ज्यूं। पता तो अब्बल दिन हो गए घरां जाए, इस करके पता नहीं। और मतलब ऊं तो नॉर्मल है, जिस तरह की काम कुम भी कर लिया मैंने, सारा काम कुम, सवेरे भी सारा कुछ करया, दिन में भी सारा कुछ करया। पता नहीं, लगातार बारिश चल रही है, आपने पता है कि ना तो काम ढंग ते टाइम पे होंदा, ना बोचा सी जांदा, सिगड़ सिगड़ रह जावे और ना छोड़या जांदा। पता नहीं इस करके न्यू हो रहा, मतलब मूड सा खराब, पता नहीं प्रेगनेंसी करके मूड स्विंग हो रहा, जिसा कि जी ऐसा कोन लाग रहा जम्मा ही, और ना इब्बो घरां जा सकदे। पता नहीं के हो रहा है। तो आज इस करके मेरा ने व्लॉग स्टार्ट करना जमा जी ए कोनी करया, और मेरा न्यू था आज बनांदी कोनी हूँ। फिर इब उठी, मखा करना ही पड़ेगा, यो भी एक काम हो गया इब तो। और बारिश भाई यार सवेरे की चल रही है, सवेरे की सारी जगह चल रही है, उरे भी न्यू है, सवेरे की टिपर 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 ई फिर बारिश हो रही है। और इब मैं बर्तन साफ करूँगी और फिर बर्तन साफ करके फिर रोटी बनाऊँगी। और रोटी बना के ऐसा, इस तरह मन कर रहा अक भई रोटी बना के अंदर गरम गरम खा ल्यूँ, कि बस इस तरह कोई दूसरा बनाने आला हो, बना कर मेरे ते दे दे रोटी, मतलब कि वो बनांदा रहे और मैं मतलब खांदी रहूँ, जिस तरह की तीन चार रोटी खा जूँगी मैं न्यू। फिर जब मनु जी कर रहा था रोटी खाण का, फिर के करूँ, बाकी देखूँगी बना के ना, बस रखदी कोनी हूँ, गैल ए खाऊँगी। और रोटियां का भी ऐसा मन कर रहा है भई गरम गरम रोटी बस नून मिर्च गेला खा ल्यूँ, सब्जी सुब्जी बस कुछ नहीं, सब्जी सुब्जी की कोई इच्छा नहीं है। और मेरे खुद की मन की इच्छा ये हो रही है कि जे कोई मेरे ते कोई दूसरा बना के देने वाला हो नी, मैं आज तीन चार रोटी खा जूँगी जमी आराम ते गरम गरम। देखो बारिश, दिखाऊँ आप ते मौसम। ये देखो भाई मौसम इसा कुछ है और बारिश देख लो लगातार चल रही है। और ये देखो रसोई में दिखाऊँ मेरे बर्तन। ये देखो ये बर्तन लाऊंगी और ये साफ करूंगी और फिर या स्लेब साफ करूंगी और फिर रोटी बनाऊंगी और खाऊंगी। ये स्लेब इस करके खराब हो रही है क्योंकि 3 बजे सी भी रोटी बनाई थी, 4 बजे सी। तो ये भी सारे बर्तन साफ करूंगी, फिर बना कर रोटी फिर खाऊंगी। और भाई मेरी फ़ोन की बैटरी हो रही है जमा लो, ये मैं चार्जिंग पर ला दूँ फ़ोन ने और फिर मिलूँगी आप तै। इतने में पहला मैं बर्तन साफ करती हूँ। तो भाई मैंने बर्तन साफ कर दिए, ये देखो दिखाऊँ आप तै, ये देखो। और बर्तन साफ करके सिंक भी साफ कर दी। और मतलब काफ़ी टाइम हो गया साफ करे, 5:45 हो गए ना, 6:45 हो गए। तो मैं कॉल आ गई थी एक, फ़ोन पर लग गई थी। और ये कर ली मैंने रोटियां की तैयारी। यो आटा बना लिया मेरा और ये तवा। बस ज़्यादा रोटी नहीं बनांदी आज, चार एक रोटी बनाऊँगी, इतने की भूख है बस, दो दो तीन तीन पहले इतनी बनाऊँगी। और मौसम हो रहा भाई आज जमा ठंडा, और भूख बताऊँ थी आपने मैं, मतलब ठंडा मौसम करके भी जी कर रहा है जणू को भई गरम गरम सी रोटी खा ल्यूँ। अरे मैं फटाफट बना ल्यूँ और फटाफट खा ल्यूँ, फिर आप गैल शेयर करूँगी मेरी आज की फीलिंग। आज की फीलिंग मेरी बहुत ही बेकार है। ओके, बाय बाय। तो भाई मैं लगी रोटी बनाण, और मैं रसोई में कैमरा बहुत कम यूज़ करूँ, इसी करके कम करूँ क्योंकि आप खुद देख सको कि कैमरा की क्वालिटी बिल्कुल भी अच्छी नहीं आंदी, पता नहीं ऐसा क्यों है। और जो मतलब दूसरी रसोई है उसमें इतनी अच्छी क्वालिटी आवे कैमरा की, तो मतलब ये सामने रखा जावे, इस करके बाहर का मतलब जो चांदना हुआ ना, उसकी वजह ते क्वालिटी अच्छी नहीं आंदी। तो भाई प्रेगनेंसी में ग्लूटेन फ्री खाना मतलब बहुत ही बेस्ट होवे, और मैं ग्लूटेन फ्री ही खाऊं ज्वार की रोटी, इसमें मतलब कोई भी नुकसान नहीं है और फाइबर बहुत ज़्यादा होवे इसमें। तो जी काम मैंने निपटा दिया, नहा धो के होगी मैं रेडी, नहा धो ली। और मैंने बस हल्का सा, बस थोड़ी सी लिपस्टिक लाई है, देख लो, और थोड़ा सा सिंदूर भरया है। सिंदूर तो मैंने 3-4 दिन में भरया है, पता नहीं के हो रहा था दिमाग में, मतलब जी उसा कोनी करा था। और क्रीम क्राम मैंने कुछ नहीं यूज़ करी, ना मैं करती, ना मैं नेल पेंट यूज़ करती। तो जी कपड़े मैंने धोणे ला रखे हैं, बाकी मेरा सारा काम निपट गया। और इब मैं खाऊंगी खाणा। और थोड़ी सी मतलब क्लियरेंस सी नहीं है भाई वीडियो में, म्हारे 2-3 दिन हो गए लाइट ख़राब हो रही है, कोई आ जा कोई बैठ जा, भी ठीक करने लग रहे हैं। सवेरे भी करी थी ठीक, फिर भी ठीक हुई, तो थोड़ा सा एडजस्ट कर लियो। और ये देखो जी मेरी घिया की सब्जी, रोटी, और ये चाय मान लो, दूध मान लो, कुछ भी मान लो, दूध में पत्ती है। और सब्जी में थोड़ी सी मिर्च तेज़ थी, मैंने पा लिया घी। ये देखो, ये दिखेगा। ये पा रखा घी, मिर्च तेज़ थी। हाँ जी, गुड मॉर्निंग भाई सारयां ने। और रात मैंने बस इतनी ही क्लिप ली थी क्योंकि टाइम मेरे पे बहुत कम था। तो ये मैं सवेरे भी यही व्लॉग कंटिन्यू कर रही हूँ। और बस काम को मैंने सारा कुछ निपटा दिया और इब नहा के आऊँगी और फिर बाल बूल बाणे हैं। तो भाई कल की मेरी फीलिंग बहुत ही ख़तरनाक थी, मतलब पूरी प्रेगनेंसी निकल गई, कदे मैंने ऐसा फील नहीं होया। लेकिन कल पता नहीं क्या ज़बरदस्त इमोशन थे कल। मैं मतलब सोचे करदी, मखा कोई न्यू कहवै कि मतलब मेरी फ्रेंड भी हैं, मैं जिस तरह डिस्कस करूँ उनकी प्रेगनेंसी के दौरान कि मैं बताऊँ मैं आज न्यू हो रहा, आज न्यू हो रहा। मैंने कहूँ मेरा गैल क्यों नहीं हो रहा, मेरी इतनी मतलब जिस तरह मन्ने क्यों नहीं इस तरह कुछ फीलिंग, मेरी कोई इमोशन। तो कल पता लग गया, बहुत ख़तरनाक इमोशन था। मतलब कल मेरा पूरा दिन ऐसा निकल्या कि बस मेरा मेरी मम्मी ही याद आई, बस मम्मी हो, मम्मी हो। मतलब कि जिस तरह की एक जिद सी लग गई बस, मैंने किसी तक कहा तो है नहीं, लेकिन मतलब अपने आप तक, जिस तरह की मन्ने तो मम्मी लवा जाणा, मम्मी लवा जाणा है। पता नहीं क्या था, मतलब कुछ समझ में नहीं आया। बाकी प्रेगनेंसी में मेरे ख्याल तै माँ तो सब तै ज़्यादा याद आवा भाई। बाकी आप सब बताइयो आपकी क्या फीलिंग थी। मेरी तो कल या बहुत ख़तरनाक फीलिंग थी जम्मा। और इब मैं नहा धो ल्यूँ और फिर करूँगी व्लॉग ने कंटिन्यू। तो भाई मेरी सबसे अच्छी आदत या है कि जिस तरह सब्जी में नमक कम हो, मिर्च ज़्यादा हो, मिर्च कम हो, नमक ज़्यादा हो, कुछ भी हो, मैं कदे भी न्यू नहीं कहंदी कि या चीज़ कम ज़्यादा थी, जो है ठीक है, ठीक है नहीं। नमक कम है, कम लागै तो और पा ल्यूँ, मिर्च ज़्यादा है तो घी पा ल्यूँ, और घी भी ना हो तो फिर थोड़ी थोड़ी ला कै खा ल्यूँ। मतलब मेरी खुद की पर्सनल सोच या है कि खाणा खांदे टाइम खाणा में आपां ने कदे भी छेछर नहीं लाणे चाहिए। क्यों, न्यू सोचो कि देख, परमात्मा ने अपणा तै यू तो दिया, और बहुत सारे इसे हैं बेचारे कि जिसने सब्जी कई कई महीने नसीब भी नहीं होंदी। मतलब कईयां की आदत होवै, चाहे मतलब प्रॉपर भी बण रही हो, फिर भी नमक कम है, मिर्च ज़्यादा है, न्यू है, न्यू है। भाई, तू न्यू तो सोच, अभी भगवान ने तेरे तै दे रख्या है, और तू इसी करके छेछर ला रहा है। अभी जे परमात्मा तन्नै ना देवै, काचा नूण के तो सुक्खी रोटी भी खावेगा। ठीक है नी बात? तो थोड़ा सा अपने आप ने एडजस्ट करना सीखे करो। और रही बात, या तो परमात्मा की लाठी है, न्यू नी बेरा कोई पड़ जाए, कि पता इसे दिन भी आ जाए, अक काचा नूण भी नसीब नहीं होवे, चिट्टा नूण बोलते हैं जिसने, म्हारा काचा नूण बोल दे करें, कि पता वो भी नसीब ना होवे। सही बात है नी? तो जिसा मतलब जो घर परिवार में है, उस गैल एडजस्ट होणा सीखो। मन्ने तो सीख रख्या, मन्ने तो अपनी पिछली फैमिली ते सीख रख्या, मायका ते ही। मेरी मायके वाली फैमिली की मतलब खास आदत है कि मतलब कुछ भी हो, चाहे अजवाइन नूण मिर्च गैल रोटी दे दो, चाहे चटनी गैल दे दो, चाहे शाही पनीर गैल दे दो, वे न्यू नहीं कहेंगे अभी आज यू इतनी महंगी चीज़ या क्यों बनाई, या फिर अभी म्हारे तै डेली नूण गैल दे दे फलानी दिखड़ी, ये सब कुछ नहीं है। और न्यूए मेरे माँ बाप ने हमें हर सिचुएशन में रहना म्हारे तै सिखा रख्या है, और भाई हम सीख भी रहे हैं। उरे भी है, जिस तरह कई बार एक आधी बार सब्जी ना करा, ऊँ भी नहीं करा कई बार, और कई बार ऐसा भी हो, आपने पता है कि कई बार नूण मिर्च गैल या फिर चटनी गैल खाने का भी जी कर जाए रोटी, तो मन्ने कोई दिक्कत कोनी। आज तक मेरी शादी ने 4 साल हो गए, इब हो जाएंगे नवंबर में, तो मन्ने कदे या बात नहीं ऑब्जेक्शन ठाया कि सब्जी नहीं है, क्या गैल रोटी खावां, नूण मिर्च अचार कुछ मिल जाओ, कच्चा नूण गैल भी खा ल्यूँ, मिर्चां गैल भी खा ल्यूँ। पीछे मैं बीमार थी, मन्ने परहेज थे, तो मन्ने कल्ला चिट्टा नूण गैल भी रोटी खाई है। ठीक है नहीं? तो मेरी फैमिली ने, मायके वाली ने या चीज़ म्हारे तै बहुत अच्छे तरीके तै समझा रखी है और हम समझ भी रहे हाँ कि हर कंडीशन में बंदा ने रहना चाहिए। और चाहे कंडीशन अच्छी भी हो कि मतलब मेरे माँ बाप ने कह रखी है कि कदे भी खाणा में नकचोज नहीं करनी चाहिए। घणखरे जावेंगे ब्याह में, या चीज़ अच्छी थी या बुरी थी, इसमें नमक नहीं था, इसमें मिर्च नहीं थी, इसमें न्यू नहीं था, इसमें, भाई तम न्यू सोचो भी उस बाप ने कितना पीसा लाया उस चीज़ खातर। तमने तो ऐ का नकचोज काढ़ दिए, छेछर ला दिए। अभी तम न्यू तो सोचो भी आगला का ठीक है, हलवाइयां पे हो गया कम ज़्यादा, लेकिन उसका घर तै पीसा तो गया है, ठीक है नी भाई। मैं तो यह बात कहूँगी कि किसी का खा का गिराओ ना, या फिर खाण ही ना जाओ, सही है नी? तो ठीक है जी, मैं खा लूँ खाणा, लंच है यू मेरा। सुबह का मैंने खा लिया था, थोड़ा सा फ्रूट खाया था, रख्या ही भी, बस वो इसी करके मैंने काट पीट लिया था कि भाई मैं दिन में थोड़ा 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 खांदी रहूँगी, क्योंकि मन्ने सेब पसंद नहीं है बिल्कुल भी। के पता वो रात तक भी वो खाए ख़त्म होवेगा। फ्रूट का तो मेरा ऐसा काम है, रोटी राटी तो मैं खा लूँ। तो ठीक है जी, मैं खा लूँ खाणा, बने रहियो ब्लॉग में। तो जी बातें होगी पूरी, मतलब कि बतेरी होगी। और मैंने बीच में रेस्ट कर लिया था और शाम के बज गए 3:30 और या बन गई जी अपनी चाय। या देखो, और आज चाय कर दी मैंने दोनों मीठी, भूल के दिमाग में कोनी रही, एक भी एक फीकी भी बनानी है। पी लेंगे आज, आज देखी जावेगी, नहीं पीवेंगे दोबारा तो बना दूंगी भी, और के अभी है। तो जी मैंने दिन में रेस्ट कर लिया था, कपड़े निकाले नहीं मैंने, कपड़े ही निकाल लूँगी मशीन में तै। काढ़ने तो दोपहर थे मशीन में तै कपड़े, फिर कपड़े मशीन में तै मैंने काढ़े कोनी, इब काढूंगी। फिर मैं दिन में पड़ गई थी इस करके, मैं सारा दोपहर काला होगा, फिर इब काढूंगी। और ऊँ भी वो हो रही थी बारिश थोड़ी थोड़ी सी, ठिमक ठिमक सी, तो इस करके मैं पर कड़ै सुखाऊंगी। इब रुक रहा है बरसण तै, इब सुखाऊंगी। तो ठीक है जी, पी लिया चाय गर्मा गर्म, और फिर लागा गर्मा गर्म एनर्जी लेगा काम पे। तो जी कपड़े कुपड़े मैंने धो दिए और इब कर ली मैंने डिनर की तैयारी। और ये देखो, ये कपड़े मैंने उरे को सुखा दिए। ये देखो, ये सूखे हैं, ये मतलब पहला दिन में धोए थे, वो सूखे हुए पड़े हैं, वो करना इनकी तह करनी है। तौलिए मैंने उरे सुखा दिए, पंखा चल लगा, आपो सूखे जावेंगे। बाहर गेरे थे मैंने, फिर बाहर थोड़ी थोड़ी सी बारिश आने लगी। तो बारिश आने लगी, फिर यू मन्ने ये तह कर लेने पड़े। फिर इब तो हट सी गया, दो थोड़ी बहुत सी आवे, फिर मैंने बोड़ के गेरे कोनी, मैं फिर बैठा के लेने पड़ेंगे। और ये देखो जी, आ गई रसोई में और मैंने रख दी है मेरी खिचड़ी बननी। मूंग की दाल रह नी रही थी, मैं मूंग की दाल गेरे करूँ, तो फिर आज इस करके चना की गेरनी पड़ी, है ही नहीं थी मूंग, ख़त्म हो रही है। तो जी मैंने आज इस करके करी है खिचड़ी। कल मेरा वोमिटिंग हो गई थी और आज भी पूरा दिन हो गया वोमिटिंग तो होई नहीं, पर न्यू हो रहा है, उल्टी लगेगी, उल्टी लगेगी। तो मेरा कुछ हल्का फुल्का खाने में जी कर रहा था, और ऊँ भी खिचड़ी कदी कदार तो खा लेनी चाहिए। तो इस करके मेरा सब्जी सुब्जी रोटी राटी ने इस टाइम किसी चीज़ ने जी नहीं कर रहा था, हल्का फुल्का। और मतलब इब तो कई महीने हो गए थे जमा ठीक चल रहा था, पता नहीं 2 दिन हो गए क्यों रहा, कच्चा जी सा रहा है। और एक मन लग गया सेब तै भी, सेब मन्ने बिल्कुल भी पसंद नहीं, पूरी प्रेगनेंसी मैंने सेब नहीं खाया। और आज खाई थी दो फाड़ी बस, ऊने में फिर आज न्यू हो रहा जिनको उल्टी लगेगी, उल्टी लगेगी। तो जी इस तरह है मेरा आज का कुछ दिन, और खिचड़ी मैंने खा ली, अच्छी लगी। और ये देखो कितने कितने तकिए मेरे, देखो एक और दो नीचे, तीन, मतलब पूरी गद्दी सी बना रखी है जो मैंने कमर जमा बिल्कुल फिट रहा है। और भाई खिचड़ी खाने का आज मन था, तो खिचड़ी मैंने खा ली। खा कर ना बर्तन बुर्तन साफ़ कर दिए, सारा काम निपटा दिया। और इब मैं बैठ गई थी, मखा चल इब करूँ व्लॉग की एंडिंग। तो जी बताइए कैसा लगा व्लॉग, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। Okay, bye bye, Tata, take care, see you.